आज हमर गांव में शिव महापुराण कथा के लास्ट दिन हरे, त एती पार्थिव शिवलिंग के पूजा चलत हे। अच्छा। एती महाराज जी अपन आसन में बैठ के मंत्र पढ़त हे अउ सब्बो महतारी बहिनी मन गोल गोल घेरा बना के अपन अपन पार्थिव शिवलिंग के पूजा करत हे। एती महूं अपन आँखी कान ल सकेल के पूजा देखे बर बैठे हों। तो राम निकला, देव मानुष निकला। पार्थिव शिवलिंग के पूजा के बाद चढ़ौतरी तको शुरू हो गे, त गांव के मनखे मन अपन अपन घर ले बोरी बोरी अउ टुकनी टुकनी धान ला के दान करत हे। चढ़ौती के बाद पूर्णाहुति के बेरा हो गे, त सब मिल के स्वाहा स्वाहा करत हे। स्वाहा, स्वाहा। एती महूं ह एक कोंटा में बैठ के नानचुन कागज ल धर के उही में स्वाहा करत रहेंव। एती पीला लइका मन ह पूजा पाठ ल भुला के रेती बिगराए में मगन हे। ना, छोटे पोकलेन गाड़ी, छोटे पोकलेन गाड़ी। ना, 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 ना। ना, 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 ना। स्वाहा होए के बाद सब अपन अपन पार्थिव शिवलिंग के विसर्जन करे बर तरिया में आ गे। सब झन कोचबोच कोचबोच करत अपन पार्थिव शिवलिंग के विसर्जन करिस हे। एती नोनी लइका मन ह नवकन्या भोज खाए बर अपन अपन नाम के सिलेक्शन करवात हे। हाँ, ये कर लो पहले। फिर एकर बाद एती भांचा दान भी होवत हे साथ में। ए ह पूरा गांव भर के भांचा हरे, त एकर तो आज बड़ फायदा होगे। पैसा ही पैसा हो गया। ओकर बाद सब झन एदे गाय ल घमघम ले पटका में तोप के ओकर ऊपर पानी रुकोवत हे। तो चुप तो टूरा। अउ उही पानी में अपनो मन नहावत हे। इसन गाय ल नहाए वाले ल का पूजा कथे त मैं नी जानो संगवारी हो। अगर तुमन ल पता होही त कमेंट बॉक्स में जरूर बताहू। ओकर बाद सब झन ह गाय के गोड़ तीन ले बुलके वाला खेलत रहिस हे। एको झन ल लटारा मार देतिस त मजा आ जतिस संगवारी हो। बड़ा हरामी हो बेटा। एती महाराज जी के वाद्य यंत्र वाले भैया मन बैठे हे, अउ एती डीजे वाले संतोष भैया तको हेलो कहत हे। ओकर बाद नवकन्या माता मन के चरण पखारिस हे, एकदम मस्त रगड़ रगड़ के धोवत हे गा। तो चुप तो टूरा। फिर माता मन बर थाली लगाइस हे, पतरी हरे गा पतरी। ओकर बाद मस्त खीर पूड़ी खवाइस हे। अउ एती बाकी लइका मन मस्त गरबा नाचत हे। ओकर बाद भाई मन मिलके सब गांव वाले मन ल मस्त प्रसाद बांटिस हे। अउ फिर प्रसाद खा के महूं अपन घर चल देव संगवारी हो। अउ मोर ब्लॉग यहीं पे समाप्त। खत्म।